अल्लाह ॾिसा अखियुनि सां सदा सिंध सुखी अल्लाह ॾिसा अखियुनि सां सदा सिंध सुखी रहे कोन राज में का दाई दर दुखी मूं न बसा मलूक चए हाणे ॾाज ॾुखी ओ काई भेण बुखी साईं ॾेखारियो सिंध में पर सिंध सॼी आहे सोन पई सिंह छो आहे सिंध सॼी आहे सोन पई सिंह छो आहे मेराण वहे थो मौजनि सां पई उञ छो आहे हेॾे पाणीअ हूंदे बि रणक शे रुञ छो आहे सादो सूदो खाइणु घुरिजे भोजट ऐं भुञ छो आहे मीर शबीर चए सादो सूदो खाइणु घुरिजे भोजट ऐं भुञ छो आहे मीर शबीर चइबासी मिसकीन मरी मानीअ लाइ थियो मुञ छो आहे अरे थियो सिंध सॼी आहे सोन जंहिंमें झूपा झंग झंग धारिया आया धिकजी त ॾाढा आनंद दंग डोड़ाकड़ंदासीं टो निको थिया आबासी अड़बंग टोपी अजरक पटको मान असांजो खोड़ सिंधी खतंग सॼी सिंध सुराण से था चोरनि मारू चंग भॼी वेंदा भाड़िया हितां छॾे दणियूं दंग ईंदो पाणी पोख खे कुॾी वेंदा कंग पोख पची रास थींदी सोना कढी संग रुणी कंदा लाबारो वलर करे वंग ॻाईंदा ॻा फेरा कम मुंहिंजा मारू मस्त मलंग पोइ मीर शबीर मौला जे मेरे सां मिलंदो कंजू ग़रीबनि खे साईं असांजो अनवर साहब वेठो आहे हिकिड़ो मां शेर मोहम्मद अनवर साहब हिकिड़ो मां शेर लिखुमि त कहिड़ो ॿुधायां तव्हांखे बोल दुनिया थी वई डामाडोल दुनिया थी वई डामाडोल इर्चक मिर्ची खाए वेठो इर्चक मिर्ची ॻाए वेठो धाणा दिर्ची खाए वेठो पाण खे पाण पढ़ाए वेठो मलो पीर सदाए वेठो हरा मिलाल गॾाए वेठो तालबल खे पिनाए वेठो सणभो लोलो खाए वेठो तांब बना तस्तारा गोल कहिड़ो ॿुधायां तव्हांखे बोल ये दुनिया थी वई डामाडोल दुनिया थी वई डामाडोल कहिड़ो ॿुधायां तव्हांखे बोल सही अन जा ॾिसो यार वापारी महांगी कटी सस्ती सारी ही अन जा ॾिसो यार वापारी महांगी कटी सस्ती सारी तोबा मुंहिंजी ज़ारी ज़ारी कोड काॾे वञे काॾे वञे हीअ क़ौम वीचारी भाण बि छॾियो पाण लिकाए पंहिंजा छॾियो अघ लॻाए भांडा छॾियो सभु भराए त बि उन्हनि जो भरियो न आहे बोल कहिड़ो ॿुधायां तव्हांखे बोल ही दुनिया थी वई डामाडोल दुनिया थी वई डामाडोल कहिड़ो ॿुधायां तव्हांखे बोल सरस थियो त किरोण वारे जो कूड़ हलायूं किरोण वारे जो कूड़ हलायूं दुनिया में दहशत फैलायूं महांग जो बम किरायूं हेकूण जो बीण ॿुधायूं मिसकीननि जो साह सुकायूं इबादत खां बि बंदि करायूं बेरोज़गारी जी जंग करायूं न पाड़ियूं सचो को बि कोल कहिड़ो ॿुधायां तव्हांखे बोल ही दुनिया थी वई डामाडोल ही दुनिया थी वई डामाडोल कहिड़ो ॿुधायां तव्हांखे बोल साईं कई शाइर सुघाड़े दरबारी बणिजी विया खोड़ अहिड़ा आहिनि साईं के शाइर सुघड़े दरबारी बणिजी विया यार दर साईं हितां तड़िजी विया लालच मोह अड़िजी विया ॻाल्हि कुड़ीअ में कड़िजी विया साड़ हसद में सड़िजी विया चओ सच त कनि था टाल मटोल कहिड़ो ॿुधायां तव्हांखे बोल दुनिया थी वई डामाडोल कहिड़ो ॿुधायां तव्हांखे बोल दुनिया थी वई डामाडोल साईं 2022 साल हले थो 2022 साल हले थो साॻो मासी हाल हले थो बर्द कए बैताल हले थो महांगो चांवर दाल हले थो महांगो चांवर दाल हले थो 200 सोटी कपिड़ो वाल हले थो ग़रीब जो जीअण जंजाल हले थो नाल हुक्मरान बहाल हले थो नाल हुक्मरान बहाल हले थो नाल हुक्मरान बाल हले थो करे तो दुकानदार कूड़ी मां पई कूड़ी तोल कहिड़ो ॿुधायां तव्हांखे बोल दुनिया थी वई डामाडोल कहिड़ो ॿुधायां तव्हांखे बोल दुनिया थी वई डामाडोल वली मोहम्मद ॿुधींदो न बाबा साईं वरी वाह वॾेरा वाठा तुंहिंजा वॾेरनि जा वाठा वाड़ वॾेरा वाठा तुंहिंजा कारा कारा कमतर खाटा तुंहिंजा ओ मिसकीन ते बाठा तुंहिंजा रड़ियूं रियूं राठा तुंहिंजा ये ठगियूं ठोड़ियूं ठाठा तुंहिंजा पराए माल ते साटा तुंहिंजा ये ठगियूं ठोड़ियूं ठाठा तुंहिंजा पराए माल ते साटा तुंहिंजा जाॾे काॾे तो चो बोल कहिड़ो ॿुधायां तव्हांखे बोल ही दुनिया थी वई डामाडोल कहिड़ो ॿुधायां तव्हांखे बोल दुनिया थी वई डामाडोल अड़े सिंधुअ ते बि पहरा तुंहिंजा सिंधुअ ते बि पहरा तुंहिंजा ॾिनल गावन गहरा तुंहिंजा सदाई खाब सोनारा तुंहिंजा वरी दुनिया ते निथोरा तुंहिंजा बेरो केर ते थोरा तुंहिंजा बिगाड़े छॾियो तो माहौल कहिड़ो ॿुधायां तव्हांखे बोल ये दुनिया थी वई डामाडोल कहिड़ो ॿुधायां तव्हांखे बोल दुनिया थी वई डामाडोल साईं टाउन जी बजट खणी वियो वॾेरो राशियूं गारियूं वरी टीएमओ खे ॾींदा टाउन जी बजट खणी वियो वॾेरो ओ राशि टीएमओ खिल में खेरो ॾिसो दादागीरनि जो मतल देरो बिना पघार जे मरियो मुलाज़िम जहिड़ो जंहिंजे घर में न हो अन जो कहिड़ो सो खणी पिटे तो तोखे झोल कहिड़ो ॿुधायां तव्हांखे बोल ये दुनिया थी वई डामाडोल कहिड़ो ॿुधायां तव्हांखे बोल ये दुनिया थी वई डामाडोल
वरी सही ख़ुशहाली बैंक मोबिल बैंक स्टेल वारनि जो अचणु ॾिसो माण्हुनि जो पोइ भॼणु ॾिसो ख़ुशहाली बैंक मोबिल बैंक स्टेल वारनि जो अचणु ॾिसो माण्हुनि जो पोइ भॼणु ॾिसो वरी नेब वारनि जो कमु करणु ॾिसो वठी पैसा वञणु ॾिसो बिना पैसे वारनि खे ॿधणु ॾिसो रुशवा वठी छॾणु ॾिसो कहिड़ो कंहिंजो खोलिया खोल कहिड़ो ॿुधायां तव्हांखे बोले दुनिया थी वई डामाडोल यार डॉक्टरनि जो हीउ कमु ॾिसो डॉक्टरनि जो वरी कमु ॾिसो न कनि था कंहिं ते राम ॾिसो पंहिंजा सेंटर खोले वेठा पंहिंजा सेंटर खोले वेठा मरीज़नि खे रोले वेठा फी पंहिंजी ॿोले वेठा जाली दवाऊं खोले वेठा अदा नब्ज़ ॾिसण जा वठनि हज़ार ॾियनि लिखी टिकी पेना डोल कहिड़ो ॿुधायां तव्हांखे बोल हे दुनिया थी वई डामाडोल कहिड़ो ॿुधायां तव्हांखे बोल दुनिया थी वई डामाडोल हा साईं अर्ज़ु थियो त चई चोर पुलिस गॾु वेठा ॾिसो चोर पुलिस गॾु वेठा कई हिक ॿिए खे सॾु वेठा रोडनि ते फुरमार हले थी अंधी अंधूकार हले थी कहिड़ी हीअ सरकार हले थी वरी पुछा कागज़नि जी धार हले थी ॾेई 50-100 पोइ गाॾी चोरीअ जी कायूं वञूं ॾेई 50-100 गाॾी चोरीअ जी कायूं वञूं अचे पुराणो पाकिस्तान त लहे डोल तव्हांखे बोल ये दुनिया थी वई डामाडोल कहिड़ो ॿुधायां तव्हांखे बोल दुनिया थी वई डामाडोल पाकिस्तान हा पुराणो पाकिस्तान अब अर्ज़ु थियो सही वापडा वारा बि वाजा आहिनि इहे वापडा वारा बि वाजा आहिनि कूड़ा बिल हू पाण था ठाहिनि था कुंडनि वारनि खां पैसा खाइनि वॾा ठग लेन मेन आहिनि लेन मेन के कारूं आहिनि वॾियूं त के बहारूं आहिनि खपाईंदा चोरीअ ट्रांसफार्म कोइलूं तारूं आहिनि वहंदा वॾेरनि जूं वांगारूं आहिनि आहे गॾु ठगनि टोल कहिड़ो ॿुधायां तव्हांखे बोल हे दुनिया थी वई डामाडोल कहिड़ो ॿुधायां तव्हांखे बोल हे दुनिया थी वई डामाडोल पर साईं मीर शबीर तूं पाण सुधार असां में बि हरकतूं हूंदियूं मीर शबीर तूं पाण सुधार ॾाढो गुज़ारी वक़्तु बेकार नफ़्स पंहिंजो इहो मूज़ी मार आॾो ॾाढी थी सरकार ते पुछण वारो रबकार पर ॾेई ढक ढकींदी ढोल कहिड़ो ॿुधायां तव्हांखे बोल दुनिया थी वई डामाडोल कहिड़ो ॿुधायां तव्हांखे बोल हिकिड़ो शेर मां हिकु ॾिठो त जॾहिं अलाह साईं दुनिया पैदा कईसीं जनरल साहिबु त ही सही तख़लीक़ जो महिल त सभु इंसान त पैदा थियो आदम बि हवा जोड़ ठाही न सम्झी त इंसान हिकिड़ो आदम बि न हवा बि हुजेसि हिकिड़ो ॾिठो त औरत वरी धरतीअ जी सूंह आहे पोइ लिखुमि शइ लिखुमि त सावणी जे मुद में सांवरी तुंहिंजो वचण छा चइजे महमूद अनवर साहब सावणी जे मुद में सांवरी तुंहिंजो वचण छा चइजे बाक़ी टाकी तुंहिंजो मूंसां मुर्की मिलण छा चइजे ॿार अलाह कुल्हनि ते छोड़े आहिनि तो छॾिया प्यार जे पाणीअ में थी ज़हर जा प्याला गॾिया कातुल अखियुनि सां कोई दाम अथई दलबर ॾिया भौरनि भिंडनि भूरनि जो इहो बाक़ी बीहण छा चइजे सावणी जे मुद में सांवरी तुंहिंजो वचण छा चइजे बाक़ी टाकी तुंहिंजो मूंसां मुर्की मिलण छा चइजे ठहे केॾो थो तोखे नथो भूलो ओ सकी पाए वेड़ छला मुंडियूं प्यार जी थी मुंद पकी के मीर तो मोहे विधा आई ॾाढो तूं लकी जो चमजा झुमक जो इहो झिरमिर झूमण छा चइजे सावणी जे मुद में सांवरी तुंहिंजो वचण छा चइजे बाक़ी टाकी तुंहिंजो मूंसां मुर्की मिलण छा चइजे राबेल जे गुल वांगे रसवाए तो में भरियल के आशिक थी कुटा कंदो आहे कंजो किरल जन खे प्यार न आहे तो ॾिनो जीव आहे तंजो झिरल पातल तुंहिंजे ॿाहुनि में इहो सोनो कंगण छा चइजे सावणी जे मुद में सांवरी तुंहिंजो वचण छा चइजे बाक़ी टाकी तुंहिंजो मूंसां मुर्की मिलण छा चइजे सोनो केॾो आहे लॻंदे चोटीअ में गुल पिरी मां बि प्यासो आई ॼण थर न आहे उठल पिरी कीअं कयां काॾे वञा अञा कुर्बतो कुठल पिरी न करे पोइ ते ॾिसी तुंहिंजो मुरकण छा चइजे सावणी जे मुद में सांवरी तुंहिंजो वचण छा चइजे बाक़ी टाकी तुंहिंजो मूंसां मुर्की मिलण छा चइजे अचो मासे जी मुंद वरी थी मींहं जी कड़कण वसे तूं पिसी थी ईअं ॼण सिंध थी सारी पिसे मुश्कंदे ऐं मुरकंदे मोजी वई दिलि कसे ख़ुशि थी ॾाढो ख़ुशियुनि मां इहो तुंहिंजो खिलण छा चइजे सावणी जे मुद में सांवरी तुंहिंजो वचण छा चइजे बाक़ी टाकी तुंहिंजो मूंसां मुर्की मिलण छा चइजे वाह साईं वाह प्रोग्राम जे डायरेक्टर खे साईं हे ॾाढो वणे पियो त प्यार जे पखियुनि जी अच त हिकिड़ो घर वॾियो प्यार जे पखियुनि जी अच त हिकिड़ो घर वॾियो नफ़रतुनि जे देस मां लाए लेख सभु लॾियो कूड़ कुल्फत खे कढी सिक खे सांढे छॾियो हर ॻाल्हि मुंहिंजी खे ॾिठी तुंहिंजो मञण छा चइजे सावणी जे मुद में सांवरी तुंहिंजो वचण छा चइजे बाक़ी टाकी तुंहिंजो मूंसां मुर्की मिलण छा चइजे रस्तो त चेल ते घड़ो खणी जत खूह था पाणी भरी या ईंदे वेंदे रस्ते सां थी सरतनि था ॻाल्हियूं करी
पदमणी ओ कामणी थी कसम सां ॾाढो वणी मोर जे चाल जीअं तुंहिंजो हलण छा चइजे सामने जे मुंह में सांवरी तुंहिंजो वचन छा चइजे बाक़ी टाकी तुंहिंजो मूंसां मुर्की मिलण छा चइजे रस्तो साईं त शाम पड़जे में पूरी ॾिठो पींघ ते तुंहिंजो लुॾण शाम पड़जे में पूरी ॾिठो पींघ ते तुंहिंजो लुॾण गीत सिंध जा ॻाए ऐं कस्तमा तुंहिंजो कुॾण बाज़ शिकारी जीअं झोंपड़े कंहिंखे जटण ॻाढ़े अंब टपके वांगुरु तुंहिंजो बचण छा चइजे तुंहिंजो वचन छा चइजे बाक़ी टाकी तुंहिंजो मूंसां मुर्की मिलण छा चइजे पर तुंहिंजे नज़रुनि जा निशाना जाथे वञी फिट थिया वाह गुलाम शबीर वाह तुंहिंजे नज़रुनि जा निशाना जाथे वञी फिट थिया जू असां जंहिंखे ॾिठी से मरी उफट थिया मीर शबीर अब्बासीअ जा नायन दर्द घटि थिया बिना कातीअ खंजर जो इहो तुंहिंजो कुवण छा चइजे सामने जे मुंह में सांवरी तुंहिंजो वचन छा चइजे बाक़ी टाकी तुंहिंजो मूंसां मुर्की मिलण छा चइजे वाह गुलाम शबीर वाह इहो असांजो नाले वारो सुग